जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। हमर छत्तीसगढ़ म हरेली तिहार जगह पहिली तो नंदावत जात रहिस हे, अभी छत्तीसगढ़िया क्रांति सेना जब से आए हे, तब से हर तिहार ला बहुत सादगी से, बहुत जोर शोर से मनाए जात हे। अभी हमन रायपुर के गुढ़ियारी में हन, जेमा हरेली तिहार ला क्रांति सेना के मन ह, भाई मन ह, दीदी मन ह जोर शोर से मनावत हे। आओ गोठ बात करथन भैया दीदी मन से। जय जोहार भैया। जोहार भैया, जोहार। आप मन ह हरेली तिहार के पक्ष रखे हो, एकर बारे में बताओ, हरेली तिहार के बारे में बताओ, ये कार्यक्रम के बारे में बताओ। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया क्रांति सेना से नोहर साहू, जिला उपाध्यक्ष रायपुर शहर। हमन ह हमर छत्तीसगढ़िया के पहली तिहार हरेली तिहार, त हरेली तिहार के उपलक्ष्य में हमन आज भारत माता चौक गुढ़ियारी में हमन ह गुलगुला भजिया बांटत हन अउ ये प्रसाद के रूप में। प्रसाद के रूप में, अउ ये संदेश हे छत्तीसगढ़िया मन ला कि जागव अउ बढ़ चढ़ के छत्तीसगढ़िया मन के साथ दव, अउ हमर तिहार नंदात रहिस हे, तेन ला हमन अभी उजागर करत हन धीरे धीरे। नंदात तिहार ला हमन ह धीरे धीरे उजागर करत हन। यही संदेश दे बर हमन आज जबर हरेली तिहार मनात हन गुढ़ियारी में। जय जोहार भैया। दीदी, गुलगुल भजियाच काबर हरेली तिहार में? त्योहार होही भैया। हरेली तिहार के सब्बो झन ला बधाई, गाड़ा गाड़ा जोहार। आज के दिन गांव में खेत में गुलगुल भजिया चढ़ाथे, खेत में चढ़ाथे, काबर कि हमर मुख्य रूप से खेती किसानी के तिहार रहिथे, तो अपन देवता समझो प्रकृति ला या खेती, तो खुशी में हमन जब मीठा कुछ चढ़ाथन, त गुलगुल भजिया ल चढ़ाथन अउ चीला चढ़ाथन। तो भंडारा तो रायपुर शहर में बहुत प्रकार के होथे, ये गुलगुल भजिया के भंडारा शायद पहली जे छत्तीसगढ़ी के चिन्हारी हे। हाँ, हाँ, जेन पहली बार होवत हे। जय जोहार भैया, हरेली तिहार के बधाई। आप का कहू? आप मन ला भी बहुत बहुत बधाई, सब आए तहु मन ला बहुत बहुत बधाई। ये हमन पहली घर में मनात रहेन हरेली तिहार ला, आज हमन ह पश्चिम विधानसभा के भारत माता चौक में हरेली तिहार ला मनात हन, अउ सब साथी मन आए हे, अउ बहुत अच्छा लगत हे। हम मिलजुल के तिहार ला मनावत हन, अउ साथ में प्रसाद में गुलगुला भजिया बांटत हन, जो हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े मिठाई हरे, अउ ये सब खा के सब खुश हे, अउ तिहार के बहुत आनंद आत हे कि हमन ईल खा के हमन बड़े बाड़े हन। हाँ, बड़े बाड़े हन, अउ गेड़ी के भी मजा लेवत हन, गेड़ी भी चघे हन, अउ सबो कोति ले आदमी आए हे, अउ मस्त तिहार के आनंद ले बहुत खुशी लगत हे कि मिलजुल के तिहार ला मनावत हन, कि हमर छत्तीसगढ़ के तिहार हे, अउ बहुत सुंदर तिहार मनात हन। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। हरेली तिहार की जय। हरेली तिहार की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़ के गाड़ा गाड़ा बधाई। बधाई, बधाई। आप मन ला, सबो झन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई छत्तीसगढ़िया क्रांति सेना के और जोहार छत्तीसगढ़ पार्टी की तरफ से, छत्तीसगढ़िया संदेश की तरफ से।